सेवा जोहार संगवारी हो, सुबह सुबह गुड मॉर्निंग, जोहार। त कैसे हो आप सब संगवारी हो? अभी सुबह के बजे हे 5 और 5 बजे मैं उठ चुके हूँ। काबर के ना, एदे अंशु के पापा के लिए खाना बनाना रथे। अउ सुबह सुबह ना मोर आवाज़ मोर गला में खिच खिच होथे। सुबह सुबह के समय हरे, काबर खाना बनाना रथे ना, एला काम में जाना रथे, तेकर सेती। और आज मैं ब्लॉगिंग की स्टार्ट भी यहीं से करत हूँ, 5 बजे से ही, है ना। ये देख सकते, दिखात हो, रुको, एक सेकेंड। सुते ही, और एक झन ह ओदे रथे, दिगर मन के फोटो वीडियो नहीं खींचे कहिके कथे, मैं सुने हो, लेकिन पता नहीं क्या सच हरे क्या झूठ, पता नहीं। अब मोला ब्लॉग बनाना रहिसे, मोला दिखाना रहिसे, तो मैं दिखा देव। ठीक है संगवारी हो, चलो किचन डहान, एमन डिस्टर्ब हो जाही, सुते हे। ठीक है, अभी देख सकते हो मैं किचन में आ चुके हूँ और अभी बनाने वाली हूँ मैं यहाँ जीरा अजवाइन के पानी, जीरा अजवाइन के पानी। ए दे, ए हवे 1.5 गिलास पानी। ए दे, मैं इतनी अकन, ए दे थोड़ा से जीरा अउ अति अकन अजवाइन। ठीक है, अउ ये एक छोटे से दालचीनी हरे, दालचीनी। वैसे तो एला ना वैसे तो जो जीरा अजवाइन के पानी ही ना, तेला रात भर भिगा देना चाहिए, फिर सुबह ओला उबालना चाहिए। लेकिन मैं ह जुच्छा बैल भुला जात हूँ, का करबे, तहन चिल्लाथे अब सुबह सुबह मुंह कैसे दिखथे गा। सुबह सुबह उठ के खाली पेट पानी जरूर पीना चाहिए, है ना? एती बनत हे मोर अजवाइन पानी। त संगवारी हो, आज बनही फूलगोभी के सब्जी। बड़े से फूलगोभी हे, एती भांटा, बैगन, भांटा और आलू, तीनों के सब्जी बनाहूँ मस्त, है ना संगवारी? चलो काट लेथन, फिर बनाहूँ, ओखर बाद मिलथों, ठीक है। देख सकथो संगवारी हो, एती मोर सब्जी भुंजावत हे बढ़िया। भुंजे पर डाल दे हूँ, फोरन वोरन बने दे के, है ना। भुंजना अच्छा से चाहिए सब्जी मन ल। एती रखे हूँ टमाटर, ओती भात ह पसे हे, अउ ए डहान एदे थोड़ा से आटा ले ले हूँ गुथे बर। भात भी बचे, मोटा रोटी बनाना हे, त कम असन ले हूँ आटा ल। एती जीरा अजवाइन के पानी दोनों झन बर। जीरा अजवाइन पानी अंशु के पापा ल दे के बाद अब महूँ पिया हूँ। अब ए डहान आटा हे, एला गूँथ लेथों संगवारी हो, थोड़ा थोड़ा पानी मिला के। हमर घर के आटा हे ना, एकदम शुद्ध ऑर्गेनिक रथे संगवारी हो। हमर सासू मम्मी हे ना, ते मस्त गेहूँ ला धो के, सुखा के, स्टोर करके रखथे। ओकर बाद जब जरूरत होथे ना, तब जरूरत के हिसाब से पिसवात रथे। ये देख सकथो संगवारी हो, गूँथ डरे हूँ बने मसल मसल के, है ना। अच्छा से गूँथना चाहिए आटा ला, तब रोटी बने नरम बनथे अउ बने फूलथे। अइसने कोन कोन गुथो, मोला कमेंट करके बताओ। अउ कोन कोन ला आटा गुथना पसंद हे अउ कोन कोन ला नहीं, काबर के मोला तो पसंद भी हे, ना पसंद भी हे, वो समय स्थिति के अनुसार, है ना। काबर ना मेहनत तो लगथे। ते संगवारी हो, आंगन में निकले हो सुबह सुबह ताला खोले बर, ताला नहीं खुले। ये दे, ताला नहीं खुले हे, ताला खोले बर आ हूँ। आप मन ला दिखात हूँ, ये दे मोर घर, ये दे आंगन ला देखो, झाड़ू वाड़ू नहीं लगे हे। ये दे अड़ोसी पड़ोसी मन के घर, अभी सब अंदर अंदर में खुसरे हे, सब उठ गे होही। मैं तो जल्दी उठ गे रहे हूँ, है ना। ये दे संगवारी हो, के पापा जही, वो स्कूल जही, तब मोला टाइम मिलही, तब लगाहूँ झाड़ू पोछा, है ना। तो ये देखत हो, ये घास असन जो दिखत हे, इतना बड़े बड़े, ये का चीज हरे? ये हरे लेमन ग्रास, लेमन ग्रास। ये ह चाय में डालो है, डालो बताओ, जब मोर ससुर जी रहिस हे ना, त ओकरे चाय पिए, ओकर बिना भले ते अदरक ला मत डाल, लेकिन लेमन ग्रास जरूर से जरूर डाल। काकर काकर घर पीथो लेमन ग्रास वाला चाय, घास फूस वाला चाय, कमेंट करके जरूर बताना, ठीक है। अरे हो, एदे उठ गे हे साहब ह, मोर लल्ला उठ गे, देखो। अरे बेटा, चलो ठीक है। एती बनत हे संगवारी हो दूध वाला चाय, दूध, इलायची, लौंग वाला। ए दे उबल गे हे, है ना। तो सुबह सुबह ये देख ले, उठ ले हे, ये का करत हे, रापा ला धर के आए हे। कोन लाहे रे रापा ल एती? क्यों लेके आए हे? कोई उठा के ले जाएगा तो? काय खोजत हस? ये देखो संगवारी हो, केकरा खोजत हे, दे नाली हे, रापा ल धर के आए हे केकरा खोजे। कहाँ पे बेटा? अच्छा। हाँ। चलो अंदर, रापा को अंदर ले चलो, फावड़ा को। तो संगवारी हो, अंशु के पापा चले गे काम में, अउ अंशु भी जही थोड़ा देर के बाद स्कूल, अउ मैं पियत हूँ चाय। ये देखो मोर चाय। थोड़ा देर चाय पी लेथन, ठीक है। एक बार फिर से बोलो। हाँ, बाय संगवारी। नेक्स्ट व्लॉग में मिलेंगे। नेक्स्ट व्लॉग में मिलेंगे। अभी के लिए बाय बाय। Bye bye. Like करो। लाइक करो। शेयर करो। शेयर करो। सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो। Thank you. Thank you.